संगवारी हो, भट्ठी के दारू म ना बनेच पानी मिलात हे, पिकअपेच लेत नी निपोर। पहिली एक ठा पौवा ला पीते ना, त शरीर पूरा लड़खड़ाय जा, कोन बे? अब दू ठा पौवा पीबे ना, त मुंह तक नी लड़खड़ात हे, शरीर तो बहुत दूर के बात हे, एकर बाबू सोटा। 80 रुपया पौवा के लगात हे भट्ठी वाला मन, अउ 8 रुपया के पुरतक नशा नी धरत हे। हाँसा ना निपोर के हो। हाँ, अपने बढ़िया लागथे मोला हाँसा दे। हाँ, त मैं ये कहना चाहत हँव भट्ठी वाला मन ला, तुमन 80 रुपया पौवा के लगात हा, अउ ओमा दबा के पानी मिलात हा, बड़ बुद्धि लगात हा, बाढ़ आ जाए तुमन के बुद्धि मा। इहाँ हम घर म एती ओती चरिया चरित्तर चोरी हारी करके 80 रुपया जुगाड़ करथन, अउ 80 रुपया धर के पिए जाथन। अउ वो 80 रुपया के दारू नशा नी चढ़े है, त हम काकर करा जाबो कहे बतावा भाई। थोड़ा भट्ठी के दारू के हेल बढ़ा देवा ना गा, वोटिंग।